तू लोग हमार का उखड़ब तोहर लोग के पता बा, आई हमरो पता बा, आई जनता तो बिल्कुल जानता जा। आज तक ले तो उखाड़ते बड़ा लो तू लोग, ना उखड़ पावला लो आ ना उखाड़ पैबा लो। आ कुछ यूट्यूबर भाई लोग भादो के बेंग हई हम भादो के बेंग ना हई कि सावन में बाढ़ आइला भादो में बाप रे अइसन बाढ़े ना देखले रहने। हमारा आदत बा। जय भीम दोस्तों, फैन से न्यू वीडियो से आगे वीडियो में बन रहे और वीडियो पूरा लास्ट तक देखिए। जी हाँ दोस्तों, खेसारी लाल आपको फैन से लाइव आकर विकास राव के टारगेट कर रहे हैं। जी हाँ दोस्तों, इस वीडियो को इतना से इतना शेयर कीजिए कि विकास राव भैया का पूरा सपोर्ट मिल सके चमार भाई से। माने ये लोग के जब तक चोरी ना करी लो तले गाना आ पेट में खाना ना पची, पेट ना चली ना। माने केहू के उपजे नहीं के देवे के भोजपुरी में और दोसर केहू ना आवे। माने ये एगो बड़का परिवार वाला पेट वाला भइल वालो। इनकर ये कामे बा, माने कोनो गाना एगो बाजी मार्केट में चाहे लौकी नया कलकार के उठा के पटाख से गा दिए हैं। अगर खाटी चमार हो तो इस वीडियो को ज़्यादा से करना और मेरा चैनल को जरूर सब्सक्राइब करना और कमेंट में जय भीम नमो विधाय लिखना ना